जोहार जमोरिन। दव पुतबेरी। दव पुतबेरी। जोहार। विनोद पन्ना, जोहार, दव पुतबेरी, दव पुतबेरी। दव पुतबेरी। सुनीता, दव पुतबेरी। गुचा संगी बगरो, तो नाम सुषमा टोप्पो, जोहार। तो गुचा संगी बगरो, नाम इन्ना ता जे मेन्ता रई और टॉपिक रई अदिन इन्ना ता ओरे नन्दत, जे कि इय्या ते भी बग्गे मला, इय्या ते भी एन 10 गो मेन्ता, 15 गो मेन्ता ओन्दरकादन संगी बगरो। हाँ, मला इय्या ते भी एन एन्दरा मेन्ता ओन्दरकादन, इय्या ते भी एन ओन्दरकादन। 15 गो मेन्ता ओन्दरकादन, है मला। तो गुचा नाम सॉकेट और सोझे नू मेन्ता नम्है जगराम उराँव दव पुतबेरी मेन्दत लगदत नम्है जे ख़ीरी रई अदिन। तो नाम इन्ना एरदत संगी बगरो नम्है टॉपिक रई झरियो मला झरना। इन्ना ता टॉपिक रई नम्है झरियो मला झरना। झरियो मला झरना। और ई टीपा ने टूड़की रई संगी बगरो नीम कमेंट नू उतारा चिआ। ई टीपा ने टूड़की रई नीम कमेंट नू उतारा चिआ। झरियो मला झरना ई टीपा ने टूड़की रई। नीम इदिन कमेंट नू उतारा चिआ, झरियो मला झरना ई टीपा ने टूड़की रई। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर बरआ केरी। और नेखा दिम अनिमा टोप्पो, झरियो मला झरना, इदिन ने टूड़की रई कमेंट ना। सुनीता भी फ्रांसिस्का कुजूर बअर की रई। और इसन नाम अक्कुन रअदत संगी बगरो 10-11 झन रअदत। आयता नू जमोर गही उतारा बरना चाही। अमर उराँव जोहार सर बअर कादस, जोहार। तो अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई है मला। झरियो मला झरना इदिन ने टूड़की रई, तो फ्रांसिस्का कुजूर टूड़की रई। तो गुचा नाम संगी बगरो इन्ना ता मेन्ता नाम नन्दत है मला। मेन्ता मला ओरे नन्दत एकटी सौकेट नू एरदत ले होदत ई झरियो मला झरना ख़ीरी एकासे रई। जगराम उराँवस भी मानिम उतारा बरआ लगी। तो और शशि उराँव जोहार। तो नाम एरदत झरियो मला झरना। तो झरियो, झरियो ओन्टा कुके गे नामे रई संगी बगरो। कुके रई। और अदिनुम तंग्है संगेद, अदिनुम झरियो नुम झरना बई संगी बगरो, है मला। तो इया नू एन्देर मनी का ओन्टा कुके रई, अबड़र गही एड़पा रहत रई जे। रेणुका जोहार सर, जोहार। अलमोन कुजूर ओ लग्गी, ओ लग्गी जोहार। तो अबड़र गही एड़पा परता नू रहत रई, कुके, हनी झरियो गही एड़पा परता नू रहत रई, और अदी गही तंग्है ओन्टा बहिनिया नामे, बहिनिया रई ओन्टा नामे रई झुनू। तो इबड़र और तंग्यो तम्बस इबड़र परता मइय्याँ रआलियर और तंग्है ककस ओन्टा रहचस आस किय्या रआलियस, है मला। तो झरियो परता मइय्याँ रअना चड्डे अदी गे अबड़र गे अम्मो ओना गे भी दिक्कत मनालिया, इसी चलते अबड़र अम्मो डोभा ती होआलियर संगी बगरो, ओन गुसन झर्रा रआलिया, असानुम डोभा रहचा, आ डोभा ती इबड़र अम्मो होआलियर ओना गे, है मला। और जितो नलख मनालिया, हुरमी किय्या ती मनालिया। जब भी जैसे अगर चपकल गुट्ठी मइय्याँ एन्दरा हूँ मल रहचा, परता मइय्याँ रहचा, चपकल गुट्ठी एन्दरा हूँ मल रहचा, खाड़ खोसरा एन्दरा हूँ मल रहचा, और चेंप हूँ झड़ी हूँ मल बरआलिया, अदी चड्डे असन अबड़ा हुरमी बत्तिया गुट्ठी किरकी चबआ ओंगदर। और जे इसन अतखा कागज हूँ बरआ लगिया, यानी एन्दरा काट गुट्ठी हूँ बरआ लगिया होले परता मइय्याँ मल अंड़सतआ चालियर। किय्यम इतरा उइयो चोर पाकेन, उसके बाद चौकीदारस रहचस, आस अंड़सतओ चोर पाकेन मइय्याँ, है मला। तो एन्ने मना लगिया। तो झरियो और परता मइय्याँ एकासे हनी चपकल बरखरो पाकेन, असन तो जे हनी रहचा, ऐसन परता रहचा, कसन मशीन गाड़ी रई, आद अरगम पोल्लो पाकेन, है मला। तो झरियो एन्देर मना लगिया, गुमला ता स्कूल नू बचआ लगिया झरियो। तो आदिम इसन तेंगकी रई का झरियो जब गुमला ता स्कूल नू बचआ लगिया, आ खेवा इदी गही ओन्टा संगे रहचा। संगे रहचा जे अदी गही नामे रई लीला। अदी गही नामे रई एन्दरा रई लीला। जे इदी गही संगे रहचा अदी गही नामे रई लीला। तो अदी गही बेंजा गही कार्ड असन अंड़सिया अदी गुसन ख़ने ईद एन्देर बेंजा नुम बरआ गे अकबकरआ लगी और बेंजा नुम बरआ गे तैयार मना लगी। ख़ने झुनू तंग्है बहनिया रई आद भी बई कि एन कालोन, लेकिन ईद बई कि नीन मल कालय, नीन असन गुमला स्कूल बचआ कालोय, होले कालकोय, एन्ने बअर की बई। तो एन्ने बअर की बई झरियो बई, फिर उसके बाद आद पूरा सपड़ारी गुट्ठी काली, उसके बाद कार्डन एरी संगी बगरो, तो कार्डन एरी की डेट फेल मंजकी रई, यानी 3-4 दिन मना लगी से बेंजा मना की मुंजरा केरा, ई कार्डन नम्है गुसन ख़ोख़ा नू अंड़सिया, एन्ने एरिया सन कार्डन। तो कार्ड नू गा अन्ने मंजा गड़बड़, फिर तंग्यो बई का कार्डन इसत गा नम्है एका उल्ला बरी असन थोड़े ना अंड़सी, किय्या असन आस उइदा चिदस कार्ड चिओस, और उसके बाद फिर उसते कुना चौकीदारस खोजा की मइय्याँ ओन्दरदा चिदस, एन्ने। तो ईद हूँ कुक्की की कास नम्है भी किय्या रअना पाकेन एड़पा परता किय्या होले दव मनो पाकेन एन्ने। फिर तंग्यो बई कि काला निंग्है संगे रई तो आद केरा होते, ससुरार दखी काला की, उसके बाद किरिया केरा होते एन्ने बई। ख़ने फिर ईद एन्देर ननी पानन तंग्है संगे गे बअर की अस्ते कुना परता तले किय्या बरआ हेरी बढ़िया से हन्नी मना गुट्ठी की, सपड़ारआ गुट्ठी की। तो इसन में कटी तंग्है सन्नी ता हन्नी तिंका रई कटी संगी बगरो, सन्नी नू इबड़र एकासे बचआ लगियर। तो सन्नी नू इबड़र जब बचआ लगियर मला, सन्नी बेड़ा नू, तो हन्नी ईद डेली डेली लेट अंड़सा लगिया, जे झरियो रहचा, ई डेली डेली स्कूल नू लेट अंड़सा लगिया। बस झरियो नू उन्दुल जे मैडम रहचा स्कूल ता, आद लुरकुड़िया ता, आद एन्देर ननी चिच्चा, लीला गुसन ओक्ता चिच्चा मुन्दभारे तरा, और बाचा कि ईद स्कूल ता चेटगर आली रई, मतलब तेज हन्नी कुके रई, इदी गुसन नीन ओक्का होले ईद निंगन बचना नू मदद ननो। एन्ने बअर की लीला गुसन ओक्ता चिच्चा उन्दुल दिना झरियोन, और बाचा कि नीन डेली डेली उल्ला उल्ला इसन मोक्के। ख़ने ई झरियो रहचा, से ईद गा हन्नी ता रहचा दिम, आ जंगल परता तल रहचा दिम, ख़ने आद जे हन्नी लीला रहचा, आ तनी सुना बढ़िया चिकनाही ले रहचा, ख़ने बआ लगी कि नीन एकासे नीन हन्नी इसुंग उठी लगार की जैसे एकदम पूरा मड़का मड़का गमकरा उठी लगी, अन्ने बआ लगी। हने ईद बई कि एंग्है जंगल तरा निंग्है जिसन थोड़ी ना शैम्पूल गुट्ठी या तो महकरना वाला इसुंग थोड़ी ना ख़क्खरी, जेन लगबोन। एम्है तरा तो डो इसुंग ख़क्खरी, कोरंजो इसुंग ख़क्खरी, है मला परता मइय्याँ। तो अबड़ा नुम जुना लगबोन और एंग्है गुसन डिब्बा गुट्ठी मल्ला, जे एन डिब्बा करे हेंदर की निंग्है जिसन महमारना इसुंग लगबआ की बरओन। एन्ने बअर की बई, और फिर भी कि चेरोम एंग्है बाबस दादस इसन बरआ गे, कम से कम साइकिल एकासे हिंदिया चिच्चस, अब एंग्है गुसन अब आगे डिब्बा मल्ला जे निंग्है जिसन महमारना इसुंग हेंदर की लगबआ की बरओन, एन्ने बई। हने फिर अन्नु हूँ बई कि ठीक अच्छा अन्ती तो बढ़िया से एमरआ गुट्ठी की बरके, एन्ने बअर की बई लीला। नी तो एंग्है गुसन एन मल ओक्का चिओन, एन्ने बअर की बई। फिर दूसरा ला एन्देर ननी झरियो, झरियो एन्देर ननी बढ़िया से काली, देखी बढ़िया से काली देखी आद तंग्है अस्ता परता तल्ला खज्ज करे एमरआ की बरई संगी बगरो, खज्ज करे एमरआ की बरई बढ़िया से दव कुना एकदम चेमचेमा के। तो नीम कमेंट नना की तेंगा संगी बगरो, नम्है एमरना खज्ज करे ने ने नीम एमरका रअदर। नम्है एमरना खज्ज करे ने ने ईरका रअदर और खज्जन एन्देर बअनर। नीम कमेंट नना की तेंगा, एमरना खज्ज करे ने ने एमरका रअदर और अदिन एन्देर बअनर आ खज्जन। कमेंट नना की तेंगा। सुषमा बआ लगी एन एमरकादन और ने ने एमरका रअदर चल कमेंट नना की तेंगा। एमरका रअदर होले अबड़र गे तो, अबड़न जादे बुझवाना मल मनो, है मला अबड़र बुझुरओर कले एन्ने काय बग्गे दव आद खज्ज रअत रई से। ने ने एमरका रअनर और आ खज्जन एन्देर बअनर। विनोद पन्ना, हाँ, ये विनोद पन्नस भी एमरकादस। महावीर उराँव दव पुत बीरी। और ने ने एमरकादर कमेंट नना, हन्नी करे, खज्ज करे, करिया खज्ज हूँ बअनर नेकी है मला। और नीम अदी आ खज्ज गही नामे भी कमेंट नना। नगड़ा खज्ज हूँ बअनर, नगड़ा खज्ज, नगड़ा खज्ज। सुषमा टोप्पो बआ लगी मल्ला ईरकन सर, तो एमरना खज्ज हूँ बअनर बा हिंदी भोजपुरी। तो अकय दव, तो एमरना खज्ज भी, करिया खज्ज भी बअनर, होरमी गुसन नन्ना नन्ना नामे करी बअनर, नगड़ा खज्ज हूँ बअनर, है मला। तो अकय दव, निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, प्रियंका जोहार। तो इदिन नगड़ा खज्ज, एमरना खज्ज हूँ बअनर, होरमी गुसन नन्ना नन्ना। अच्छा नीम एमरकादर का झूठेम बअर कादर चले, अदिन एकासे यूज नन्नर एकासे अदिन। कमेंट नू तेंगा, एम्है तरा खज्जम खज्ज सर बअनर, ओ खजरना खज्ज बअनर बअर का सलमोन कुजूर। एरा एकातरम इसुंग खज्ज भी बअनर, अदिन नन्ना नन्ना नामे रई। चले अच्छा अदिन एमरना तो पहले एकासे तैयार नन्नर तेंगा संगी बगरो। का, मतलब सोझे ओन्दरनर आस्ते कुना, उसके बाद डुभा नू नन्नर, उसके बाद साबुन जैसन लगवार की यूज नन्नर ले होनर। का एकासे यूज नन्नर, एकटे बुझबाना की चूट नन्ना, एकासे यूज नन्नर अदिन। एमरो खेमा। अक्कुन नगड़ा खज्ज बआ लगी प्रियंका, अक्कुन नाम साबुन ओन्दरदत होले साबुनन एकासे एरदत मा कि शैम्पून फेन ननी, शैम्पून फेन ननी बअर की रई, ओपना मनी, एकासे ओपदर नीम, कमेंट नना की तेंगा एकासे ओपदर, ओपना के भी होरमर गे अपना अपना स्टाइल रई, है मला, एकासे ओपदर। पहले अदिन ओपनर डब्बू नू। और नीम एन्देर करे फुलवादर, एन्देर करे फुलवादर, अम्म करे, इसुंग करे, और इसुंग करे भी फुलवादर तो एन्देर इसुंग करे। देसी शैम्पू। अम्म नू ओपना मनी। हाँ, इदी करे केवल बाल धोते एन्ने बअर के हिंदी भोजपुरी भी। और अम्म करे ओपदर, और नेकिम निम्है नेकादम स्टाइल, नेकिम हो सके बग्गे रईस रअनर होले खाली शैम्पूल करे ओपनर होते, या तो नेकिम और बग्गे रईस रअनर होले तो पूरा महंगा इसुंग करे ओपनर होते। तो एकासे नीम ओपदर नीम अदिन भी कमेंट नना की तेंगा, काहे कि एन भी अक्कुन तेंगोन मला एकासे ओपनर से अदिन, काहे कि एन भी अदिन लगबाचका रअदन। अरे इदना भाई रियल चीज हकी। अदी चड्डे इया कटी कत्था नना हेलरका रअदन। तो नीम एकासे ओपदर अदिन एन्देर इसुंग करे का अम्म करे ओपदर के एकासे ओपदर। इस मिट्टी से केवल बाल धोते हैं। अम्म नू, अम्म नू। तो एरा हेलरकदन जामोर संगी बगर गही अम्म तुरु बरआ हेलरकी रई, हाँ मला, अम्म तुरु बरआ हेलरकी रई, लेकिन अक्कुन एन तेंगा चाहा हेलरकदन अम्म ती उपनर, लेकिन एन जे मेना बेद्दालकन आद मल बरचा तो कोई बात मला, एन अक्कुन तेंगा चालदन। चलो गुचा, एन ईरकन सन्नी बेड़ा नू या तो फिर आयोन भी अक्कुन एरदन। हाँ, प्रियंका गही बरआ लगी और पेन गुट्ठी रात्रि होले माटी सुंग मेसनर। अम्म तुरु पानी से फुला देते हैं, फुलाने के बाद फिर बाल धोते हैं। हाँ, तो प्रियंका गही जे अक्कुन उतारा बरचा, आ उतारा नू एन मेना बेद्दालकन, है मला। क्योंकि आयोन एन काय खुआ ईरकदन, अक्कुन आयो पच्चिया केरा, तो आयोन काय खुआ ईरकदन कि आद साबुन ती एम्बरना ती बेस आद आ खज्जा नुम बओ, खज्ज तुरु एम्बरना नुम पसंदओ, और खज्ज तुरु एम्बरओ तो एन अदिन एरदन का डुबहा नू असन खज्ज होओ, फिर उसके बाद अइय्या माटी सुंग तुन्दी, है मला, अइय्या एन ईरकदन माटी सुंग तुन्दी, और जब एन सन्नी रहचकन तो गा आद एंगन अदी करे एमता हूँ लगिया, काहे कि अदी ही सबसे फेवरेट आदिम रहचा। अक्कुन भले कोखा मंजकन केरकन हाने बदन के भट तरीके हज्ज करने एमरो, लेकिन अक्कुन जब अक्कुन हनी आयो दे एमरा काली हलो बेके इदी करे में हनी एमता एमता निमन परदाचकम चिकम अक्कुन नखड़ा नंदर एन्ने भी आयो, लेकिन कोई बात मा आद गा आयो एकासे दव लग्गलिया अदी करे नंजा चिच्चा। तो अक्कुन बेक नीम नखड़ा नंदर ओहरे फुटानी। आइन बादन कि बढ़िया साबुन हेंदा चिदन मा कि मा आयो इदी करे एमराय। होले आद बेक ई सब गमकरना तपना साबुन एंगा ठीक मल लग्गी। और आद एन्देर ने अक्कुन जता अदी करे मेमरी। और आद एन्देर ने अइय्या माटी सुंग सजी एरदन एन। तो नंदमणि जोहार, तो आद एन्देर ननी अइय्या माटी सुंग डली, तो और निकिम निकिम अम्म भी डलनर, लेकिन आयोन एन बग्गे एरदन कि अइय्या माटी सुंग डला के दिम एमरी। तो जैसी बात रई, होरमर अलग अलग, और एरदन होते संगी बगरो अदी करे एमरोर मला, अदी करे एमरोर होले एकदम चुट्टी पूरा फ्रेश लग्गी, शैम्पू लगवाचका लेखा लग्गी, एकदम फ्रेश है मला। जंगल में जानवर रहने से मिट्टी का तेल लगा के फुलाते हैं बाहर के, हिंदी भोजपुरी। प्रियंका बाल गे अक्कुन तो बेद्दम होले हूँ मल ख़क्खरी। मस्ती ते चुट्टी चंदी सर। मा ख़क्खरी अक्कुन, प्रियंका बाल गे अक्कुन बेद्दनर होले हूँ मल ख़क्खरी है होला। तो हाँ, अक्कुन एन्देर मंजा केरा, आलर हूँ बग्गे मंजा केरा। अक्कुन तो एबसरा केरा बअर कादर। अक्कुन लेकिन नम्है आयो गरान मला अबड़र होरमर अक्कुन यूज नन्नर। प्रेम उराँव एंग्है पद्दा नू रई। प्रेम उराँवस गही पद्दा नू रई, तो नेखा नेखा खज्ज चाहिए अबड़र होरमर ओंगोन पाही चिलकाल के, और आस गुस्ते ले होके, और एक बार ओन्दरोर मला एकक बड़ा, आ चलरो निमा गे 1-2 साल चलरो। तो एक बार पाही काल के प्रेम उराँवस गही, और उसके बाद अस्ते कुना होरमर ले होके, हाँ मला। ऑनलाइन बचना के नमा ईद हूँ फायदा मंजा के इसकन खज्जे रई, आद निमा गे पता चलरा केरा, है मला। तो अकय दव कत्था, और फिर इसन घाटरो टुटरो ले फिर लातेहार नू बरी इतरा, इतरा भी ख़क्खरो कालो। तो अन्ने, तो एन्देर मंजा अन्ने बाचा बस झरियो, हाँ, जरूर, प्रेम उराँवस हूँ आस एकदम हनी अतखा चिआ लगदस कि जरूर होरमर बरके। तो गुचा नाम अब खीरी ता आगे बढ़रदत, मतलब ई खज्ज करे सर मा मेंजकन। जुली मिंज बआ लगी राजी नू ख़क्खरो कालो। हाँ, जैसे बात रई नम्है अक्कुन जे पच्चो आयो गर रअनर मला ना, पच्चो आयो गर रअनर इदिन हूँ पसंद आनर एरनर। एन कै गो कोहाँ आयोरिन, आयोरिन, इबड़न होरमर एरदन जमोरिन हज्जे करे में इबड़ना पसंद नन्नर। अबड़र गे साबुन चिए मला ले ई सब गमकरना एंगा बढ़िया मा लगी बअनर। कनभिठा पद्दा। कुँड़ुख़ लुड़कुड़िया, अधिक भी दव हन्नी रई, दव लगी खज्जे, आद बआ लगी कि एन रामगढ़ ती खज्जन ओन्दरका रअदन। तो जाहिर सी बात रई, नेखा फेवरेट रअत रई, है मला। अबड़र एस्ते मला एस्ते अदिन लेके बरनर दिम, है मला। मांडर ब्लॉक, चश्मा टोपो। हाँ, खात रई। तो अन्नेम कत्था मने, नेखा नेखा फेवरेट रअत रई, अबड़र एस्ते मला एस्ते अदिन जमा नन्नर दिम लगनर, खोजनर दिम लगनर तम्मा गे एमरआ भर गे भी, है मला, और एमरनर अबड़र। तो अकय दव कत्था रई, नम्है कुँड़ुख़र गे नेखा गे लिए हूँ पुना मल लग्गिया, ईरकन अक्कुन एन कत्था कछनखरकन इया, होरमर गे लिए लग्गिया कि ए टी हज्ज करेगा होरमर एमरका रअनर, है मला। जूली मिंज बआ लगी कुँड़ुख़ बेंजा नू लग्गी। नवीन जय धर्म सर, जय धर्म। तो हाँ, होरमर गही नेग नियम नंदर असन अख़ते रअदर कि कुँड़ुख़ बेंजा गुट्ठिन भी लग्गी। तेंगा अकय दव लग्गी संगी बगरो, इया एंगा जादे बुझवा गे एकदम चाड़ मा मंजा, एकदम नीम होरमर अख़दर और यूज भी नंजका रअदर। तो मुरुख कुसमारका लग्गिया और प्लस नू एन भी यूज नंजका रअदन, अकय दव खज्जरी, है मला। तो ई खज्ज करे एमरनर। तो अन्नेम बाचा, लीला बाचा झरियोन, हने झरियो एन्देर नंजा, और झरियोन लीला दव ती बआलिया, प्यार ती बआलिया, चोन्हा ती बआलिया, झरना हूँ बआलिया, है मला। मरकी नू हूँ लग्गी। तो मरकी गुट्ठी नू हुरमी नू लग्गी संगी बगरो, लेकिन नीम और ओन्टा ई कमा तिंकर के इदिन निकिम निकिम मोख़नर भी ई खज्जन, है मला। ई खज्जन हूँ मोख़नर, निकिम निकिम गुरामाटी खज्जन हूँ मोख़नर। कुँड़ुख़ लुरकुरिया आद तो एरा लवा अक्कुन गही ये आद तो इन्नम खजरकी रई, है मला। मतलब जैसी बात रई, नेखा फेवरेट रई, अबड़र तो अबड़ा करे एमरनर खजनर। नेखा नेखा दिम फेवरेट मनी गे एकासे का, अक्कुन एन घोखदन ते का निमा गे जामुर गे एकदम डव साबुन रई मा, डव साबुन स्पेशल अक्कुन जामुर गे, तो अबड़द अक्कुन स्पेशल रई होते। तो हो सके अक्कुन अबड़र गे ई साबुन गे बिना एमरका बिना चैन मला लग्गी। तो अबड़र अधिक करे एमरनर, तो फेवरेट, फेवरेट मनी काली ओन्टा, है मला। तो अन्ने मनी काली तो जैसी बात रई, एक एन्द्रा एन्द्रा फेवरेट हो अधिक करे एमरोर दिम। अकय दव नीम जामुर एकदम इदी नम्है प्राकृतिक गही भरपूर यूज नंजकादर, लाखे नम्है पुरखर यूज ननालियर, अक्कुन नीम अख़दर, नीम भी यूज नंदर। अकय दव कत्था रई, साबुन निम्है ढिबा बछरआ लगी, साबुन बछरआ लगी का। तो अन्ने बाचा ख़ने लीला बाचा मला झरियोन कि नीन बढ़िया से एमरआ गुट्ठी की बरके। ख़ने अदे ने ने खज्ज मोक्का रअदर, खज्ज। तो बहुत, बहुत आलर मोक्का हर ईरकादन, एन भी मोक्खा की ईरकादन एकासे लग्गी बअर की, है मला। खज्ज कोनो झारा थोड़ी ना हके जे या दूसरे, मतलब, ओने लुंके कले जे डर लग्गो। एन्ने में कट मोक्खा केरा मोखना खज्ज हके आयो गर बाक मोखा लियर हने चाखची ईरका रहचकन एन्ने। और नेकी मोखदर, मोक्कर दर ले कमेंट ना मकले, ईद मोखना वाला खज्ज मल्ली, ने तकुन एपेंदिट टेपेंदिट धरो चो, उसके बाद फिर हॉस्पिटल आर सुर कालोर। पहले ता आलर गे हजम मना कालिया देखा से पता मा, लेकिन अक्कुन तर पोल्ट्री साल रखनर, है मला। तो अन्ने गुचा अब नम खीरी तरा कादत संगी बगरो, नीम जामुर यूज नंजकादर एकदम अकय खुसमारका लग्गिया। तो एन्ने मनी का आद एन्देर मंजा जे लीला रहचा बाचा कि नीन बढ़िया से एमरआ खजरआ की बरके, हने रहचा से हनी, हाँ, जे हनी झरियो रहचा आद नेला एकदम बढ़िया से एमरा खजरा आ खज्ज करेम एकदम, और एमरा खजरा और आद लुरकुड़िया बरआ लगिया साइकिल करे, तो पूरा एकदम आद गही चुट्टी पूरा खुला रहचा, तो पूरा लहरारते फहरारते बरचा एकदम बढ़िया से एकदम चिकन कुना, अर्धेक चुट्टी धूम बिलचा लगिया, फिर बरचा देखी इसन लीला गुसन उक्किया हने अदिगही चुट्टी उट्टी धरा चीरे हने एकदम बढ़िया एकदम सरसरा पिछरा रई, तो अकय खुसमारा बअर की एन्देर सिंपल करे इमरकी नीन झरना, अन्ने बअर की झरियो, एन्ने बअर की बाहर की रई हने, आद बअर की एमा तरा थोड़ी ना एन्दराम सिंपल गुट्ठी रई, एन गा खज्ज करे एमरकन, खजरना खज्ज करे, एन्ने बअर की तेंगी, हने आद बई की, और नीम अख़ते रअदर, कुके कुके ना एकासे तने सुना लबराही मन्नर कि अरे अदी करे एमरकी कोई, ठीक रई एंगा हूँ ओन्दरकी चिके नेला है मला, एन्ने बअनर एकासे, तो आद हूँ बआ लगी कि मला अरे अदी करे एमरकी, एंगा हूँ ओन्दरकी चिके एन्ने बअर की रई। होले निंगन एन एन्देर ननोन, टूड़ना बचना नू, निंगन एन सहायता ननोन, मदद ननोन। मकले मल ओन्द्रे चे, होले फिर हच्चे ठोठे। एन्ने मल्ला टूड़का एन जोड़ा चलदन है मला। तो एन्ने बअर की रई। तो इबड़र गही फिर दोस्ती मंजा केरा असन अउलते कुना, और लीला झरियोन चोन्हा ती झरना बआलिया है मला। लीला दिम झरियोन झरना बआलिया। और अउला ती इबड़र ने दोस्ती यारी मंजा केरा, और ईद एन्देर नना हेरा झरियो गे, हनी जे झरियो रहचा आद लीला गे, आद लीला गे ओन्द्रते रआ चालिया हनी। एन्द्राम एन्द्राम ओन्द्रते रआ चालिया मोखा गे, जैसे मंजा केरा परता तरला, जैसे मंजा केरा पान मंजा केरा, एन्द्रा एन्द्रा अदिगे मोख़ना जिनिस ओन्द्रते रआ चलिया लीला गे, है मला। और आद भी मोख़ा मोख़ा आदत मंजा केरकी रहचा। और इबड़र नू बढ़िया दोस्ती यारी चलरआ लगिया। फिर इबड़र मैट्रिक तक टूड़चर बरचर, फिर उसके बाद हने झरियो रहचा, आद ओन्द्र लीलन बाचा कि ए लीला, एन निंग्है एड़पा तरा कुद्दा काला बेद्दन, एन्ने बाचा लीलन। हने लीला बाचा कि लीला तंग्है करे एल्चा लगिया, लेकिन तो भी लीला बाचा कि अच्छा ठीक रई, बअर के ओन्दिन ओन्दिन होच्चा कुद्दा गे झरियोन तंग्है एड़पा। तो तंग्है एड़पा होच्चा हने एन्द्रा ईरी का जे तंग्यो रहचा, तो तंग्यो आद रहचा मला, तंग्यो आद रंडी पच्चो रहचा, है मला। तो रंडी पच्चो रहचा, एन्ने कहने के मतलब एकासे पच्चो रहचा संगी बगरो, कमेंट नना नीम तेंगा तो, तंग्है आयो रहचा, लीला तंग्है रहचा, से रंडी पच्चो रहचा, तो एन्ने कहने के मतलब एकासे पच्चो रहचा, नीम कमेंट नना तेंगा। काहे कि पुथी नू निम्है टूड़का रई संगी बगरो, तो अन्ने ही माने एकासे पच्चो रहचा, नीम एकासे बुझुरदर, अदिन बुझबाना गे चिहुट नन्ना रई निमा गे। चल कमेंट नना जमुर। जमुर कमेंट नना, ओन्टा कमेंट बरआ केरा रअदन हिन्दी भोजपुरी विधवा। विधवा, चले, जमुर अकय दव बुझबआ चिहुट नना हेलरदर। अक्कुन नमा गे भले अक्कुन मेना गे तनी दोसरेम लग्गी संगी बगरो। एन्देरगे का नाम ओन खेवा मेना हेलरदत। हाँ, विनोद पन्ना बअदस लीला गही तम्बस मल रहचस। तो मल रअनर खेनर गुट्ठी काना होले अबड़ा पच्चो रई नाम बअदत कुँड़ुख़ नू, रंडी पच्चो बअदत, जे कि अक्कुन नमा गे मेना गे एकासे निमा गे दोसरेम लग्गा लगे होते। और वैसे तो एन डेली डेली बअदन तेंगा गे एन्द्रा हूँ मल लग्गी, काहे कि एन डेली डेली बअदन इदिक माने पता रई, तो एन थोड़ी पगला जैसे नलख़ोन। लेकिन ने ओरे नू बचआ हेलरकर रअनर, अबड़ा गे सुरु सुरु लग्गो, अबड़ा गे कि मास्टरस एन्द्र एन्द्र बअदस, एन्ने लग्गो। हाँ, नवीन भगत बअदस कि तंग्है आलस मल रहचस। अमर उराँव अकय दव बुझबाना गे चिहुट नंजकर रअदस, बाचकदस कि एका आलर गही मेतर मुंजुरनर कन्नर, अबड़ा रंडी पच्चो बअनर, अकय दव बढ़िया बुझबाना गे चिहुट नंजस, तो अबड़ारिन बअनर। तो एन बचताते रअदन तो एंगा गे कोई दिक्कत मल्ला, काहे कि एंगा माने पता रई, और नेका गे मल्ला पता अबड़ार गे तनी एकदम थोड़े दोसरे में से लगो। लेकिन कोई बात मा, अबड़ार भी इन्ना नम्है अख़ोर कालोर। तो ईद होच्चा हने असन आद रहचा, आद रंडी पच्चो रहचा, यानी आस गही तंग्है आलस मल रहचस, हने आद एन्देर नना लगिया, आद पूजा पाठ नू बग्गेम विश्वास नना लगिया, बग्गेम पूजा पाठ नना लगिया, अदी चलते एन्देर नंजा, ई झरियोन रहचा से बग्गे एका तरा हूँ कोरआ उरखा हूँ मल चिआ लगिया, मतलब एन्ने मनो कालो, अन्ने मनो कालो, प्लस नू लीलन केब्बा हूँ केब्बा के एका तरले आदिवासी कुकेन ओन्द्रकी रई परता तरला कुकेन, एन्ने बअर के अदिन केब्बा हूँ केब्बा है मला। बाचा भी। तो अन्नेन एरर की एन्देर नंजा कि दूसरा उल्लम हन्निन जे लीला रहचा अदिन तैया चिच्चा हन्निन झरियोन अर बाचा कि एंग्है आयोन अमके गोसारआ से एंग्है आयो, मतलब एंग्है आयो पद्दा खोप्पा तर गने जादे मा हन्ने उक्की ली और बाबस मल्लस अदी चड्डे बग्गेम ईद पूजा पाठ ननी, पूजा पाठ नू ध्यान चिई। एंग्है आयोन का मुरुख धरी समझेन, मगर आद मल बुझरी तो एन्देर ननोन, एन्ने बअर की बाचा अदिन। तो एन्ने बाचा और फिर दूसरा उल्लम तैया और तैते तैते बाचा के बेंजा नू एंग्है जलूर बरके, एम्है नू गा इसन चाँड़ेम बेंजा मनो कालो, से बेंजा नू नीन जलूर बरके एन्ने बाचकी रहचा। अदिनुम याद गुट्ठी नन्ते होकते एन्देर मना लिया, झरियो परता ते एत्ता लिया बढ़िया से, छमछमा के एम्बरा खज्जरा और बेंजा तरा काला बरआ गे एत्ता लिया। फिर किय्या इत्तिया, फिर किय्या इत्तिया संगी बगरो, फिर किय्या इत्तिया अदी ख़ोख़ा मंजा अदी का एन्दरा, का किय्या इत्तिया और अदिन एन्दरा नंजा झरियोन, ओन्टा एन्दरा खच्चिया संगी बगरो नीम कमेंट नना की तेंगा, ओन्टा एन्दरा खच्चिया झरियोन, नेर खच्चिया, कि लकड़ा खच्चिया, हुनरा खच्चिया, एन्दरा खच्चिया झरियोन। कमेंट नना की तेंगा संगी बगरो, किय्या इत्तिया हने झरियोन एन्दरा खच्चिया। बुझवाना की चिहुट ना। अकय दव निम्है जमुर की मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, किय्या इत्तिया की अदिन एन्दरा खच्चिया, ओन्टा भौंरो खच्चिया। भौंरा खच्चिया, जे कि निम्है हनी जमुर की मानिम उतारा बरआ लगी, भौंरा खच्चिया, ख़ने एन्देर, भौंरा खच्चिया हने तंग्है ककस एन्देर नंजस, झटपट ओन्टा घासिन नलबे चिच्चस, और घासिन नलबेस और एकसन भौंरा खच्चिया मला, असन लगवा चिच्चस, बस तुरते मारे भौंरा गही ख़ेक्खर अच्छा से ठीक मंजा केरा। चले इसन नाम तानी कुना दवाई गही नामे अख़दत केरा संगी बगरो, अन्ने खच्ची, भौंरा खच्ची होले एन्देर घासिन कसनर देखी झट के लगवानर जे ठीक मनी काली। कमेंट नना तो, एन्देर घासिन अन्ने कसनर एकटे मैसार की एकसन खच्ची असन लगवे होले ठीक मनी काली। कमेंट नना अक्कुन। नम्है इन्ने अकय दव दव इंटरेस्टिंग मांदर बिरोर रई संगी बगर, अगर अख़ोर मला तो एक नंबर एकदम मनो कालो। तेंगा संगी बगरो, एन्देर घासिन नलबर के झटके लगवा चिच्चा जे ठीक मंजा केरा। जैसे आद एन्दराम हच्ची, मधुमक्खी हच्चिया हने आस नलबर के लगवा चिच्चा से ओन्टा घासिन जे कि ठीक मंजा केरा। कमेंट नना संगी बगरो। महावीरस गही चकंडा घासी बरआ लगी, कंटे घासी, हिंदी भोजपुरी बलदन और कंटे अतखा, चकंडन, सुषमा बलदन सर और चले, होरमर अपना अपना तंगआ तंगआ, पुना पुना हने नन्नर, एन भी कंटे घासी अख़दन, है मला, एन भी अख़दन कंटे घासी, चकंडन, चकंडन हूँ लगवानर होतन, और एन्देर मनी का चकंडा गही अड़खा हूँ मोख़नर। चकंडा गही अड़खा मोक्खर दर की मा संगी बगरो नीम? कमेंट नना तो, चकंडा गही अड़खा मोक्खर दर की मा? चकंडा गही अड़खा ने ने मोक्खर दर सर, मोक्खर दर तेंगा। हाँ, कंटे घासी बअनर, कंटे घासी। और इसन बरचा केरा चकंडा अतखा हूँ बरचा केरा, चकंडा हूँ लगवानर। तो अकय दव निमा गे एन्दरा घासी ख़क्खरो कालो आ घासिन लगवा के चिके, लेकिन चकंडा गही बात कत्था बरचा हने एन मेनालदन, चकंडा घासी ने ने मोक्खर रअदर। और एकासे लग्गी निमा गे। हिंदी भोजपुरी मोक्कादस, बहुत टेस्टी रई। मोक्कादन विनोद पन्ना, मोक्कादन अजम एम्बा, अकय दव। अब केमटे घासी ठीक रई, एंगा बारी केमटे घासी ख़क्खरो मला, मतलब हनी कंटे घासी होले एन अदिन एन्देर ननचोन, शॉर्ट वीडियो कमओन, है मला। बड़ी दव लग्गी, मना उराँवस बड़ी दव लग्गी, अकय दव। मोक्कादन दव लग्गी, अकय दव। जम्मुर गे दव लग्गी एरालदन। मावे की दवाई है कि हाँ, तो अकय दव इबड़त नम्है जे चकंडा गुट्ठी इबड़त जे रई मला संगी बगरो, इबड़त दवाई की ननी दी। और अकय दव इबड़त दवाई क्या मला, इबड़त दवाई नम्है कटी भी काली, एन्दरा ई सब की दवाई मोख़ोर मला, अद बढ़िया नम्है सेट भी ननी। है मला, ई सब दवाई बिरो हेंदर की मेडिसिन मोख़ना से अच्छा ई सब दवाई बिरो मोख़ोर मला, नम्है अक्कु आलर करे, होले आद एन्देर मनी काली, ठीक मनी काली। नंदमणि कुमारी, आद हूँ मुक्की रई। तो अकय दव, तो अदिन लगवाचा, उसके बाद एन्देर मंजा केरा, ठीक मंजा केरा संगी बगरो, आदि के ख़ेक्खा दव मंजा केरा। फिर आद अस्ते कुना गुमला काला गे उरखिया केरा साइकिल धरआ की, और साइकिल काते काते संजू कुमार मोक्कादन सर, बीपी कंट्रोल नन्ना काम ननी सर। हाँ, प्रेम उराँवस मानिम कत्था तेंगा हेलरकदस, बआ हेलरकदस कि बीपी कंट्रोल नन्ना काम ननी सर, जे कि मानिम बआ हेलरकदस। हाँ, चकंडा अतखा इदिन मोख़ोर संगी बगरो बीपी हूँ कंट्रोल ननी, है मला। तो नेखा दिम अयंग बंगर की बीपी गुट्ठी हाई रई, होले अबड़र बढ़िया से अदिन मोख़ा सकनर बिंदास। उसके बाद अबड़र की कंट्रोल मनो कालो। ओन्द महीना केरमे केरमे दिम गते गते दिम सन्नी सन्नी मोख़ना रई और ठीक मनो कालो। अकय दव ओन्टा और याद नन्ता चिच्चस मझी नू। तो अकय दव, तो अन्नेम फिर उसके बाद झरियो गुमला काला गे उरखे केरा संगी बगरो, फिर आद काते काते सड़क मुरुख खराब रहचा, एकसन गेच्छा मला असन मुरुख केबरते केरा कि ई सर सड़क अंतोर बिरी अन्ने लंदर फंदर केबरते केरा, फिर बढ़िया रोड नू उरखिया, और उसके बाद चैल केरा, आद एकसन केरा लीला गुया केरा, लीला गुया केरा, खने लीला गुया ईरी का ने हूँ मल्लर, और धीरे धीरे चाल नन्ते कोरचा लीला एन्ने बाते, हन्ने हूँ मल्लर। फिर एरा हेरकी रई कि लीला तंग्है आयो खटी नू बिड़रकी रई और असानुम बड़बड़रते अम्म, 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 अम्म एन्ने बआ लगी। है मला? ततखा बिगड़रकी रई अदिन हूँ ठीक ननी। एकासे मोख़ोर ले ठीक ननी, ततखा बिगड़रकी रअत रई अदिन चाबना मनी। कमेंट ननके, ई तो अका और इंटरेस्टिंग बात चीज बाचा, ततखा बिगड़रकी रअत रई अदिन भी ठीक ननी। हाँ, घासिन हूँ कुँड़ुख़ नू कंटे बानर, घासिन हूँ कुँड़ुख़ नू कंटे बानर। ककड़ाड़ ख़ने एकासे मोख़ना मनी, बीता गुट्ठी के मल, इड़ा गुट्ठी के मल मोख़ा मनी, एन्नेम चाबना मनी हूँ तेंगा लग्गी। जैसे ततखा उइलरकी रअत रई तो राहड़े अतखन चाबा ठीक मनो कालो, राहड़े अतखन तुप्पा तुप्पा चाबा ठीक मनो कालो, या टमरस अतखन चाबा ठीक मनो कालो, और तुप्पा ठीक मनो कालो। तो इदिन एकासे नना मनी, अमड़ी संगे सनअर की, ओ अमड़ी सनअर की ओनोर ले आद ठीक ननी ची मला। ओ मुनगा गे अड़खा गने भी काम मनी, अकय दव ओन्नर। अच्छा ठीक। अकय दव कत्था रई, ओन दिना नाम मला डिस्कशन ननोत नम्है कुँड़ुख़ गही दवाई मांदर गही, और अदिने नोट ननोन। मतलब चले, मतलब मान के चला नेका गे टीबी बीमारी रई, होले एकासे दवाई कमनर, नीम तेंगोर एन इसन नोट ननोन। और नम्है ओन्टा नोट कमओत ले होत, हुरमी मांदर बीरो गही दवाई, और नाम अपने मिसन नाम डॉक्टर बनोत कालोत, है कि मला? अक्कुन नम्है पच्चो पचगिरा अयंग बंगर नन्नर मला, अदिनुम नाम एक दिन तिखड़आ गे एरोत। जैसे कि बअनर के अक्कुन टीबी मोख़े, टीबी बीमारी बरचा, होले एन्देर नना बतख गही हन्नी खेसन मोख़ा और हन्नी अतकन हूँ मोख़ा, तो अबड़र गे डबल फायदा मनी काली और एन्देर मनी काली, ठीक मनी काली। फिर अक्कुन एरदन कि ढेर बग्गे नम्है अइसन अइसन बीमारी संगे बगारो, क्या देखिन नम्है अबड़न मोक्का ते जे जड़ी बूटी वाला दवाई इबड़ा रई, सेब्बा सेब्बा दवाई रई, इबड़न मोक्का ते मा ठीक मने काली। तो अख़ना आलर अख़नर नाम बलदत तो नाम एन्देर ननोत मेना मेना, या तो नेका गे बेड़ा अख़रो मा संगे बगारो, एन्देर ननके नीम मांदर बीरो अख़ोर अबड़न टूड़ार के कॉपी नू, उसके बाद व्हाट्सएप नू चाहे नम्है टेलीग्राम नू शेयर ननके चिके। हाँ, मुंजनी सुंग ने हूँ बाहर कदस विनोद पन्ना, होले शेयर ननके चिके, होले नम्है ढेर बग्गे संगी बगर गे अख़तारो कालो, और नाम टूड़ू बचो वाला ता अख़ोत कालोत, और नाम भी नाम मांदर बीरो अख़ोत, नाम भी नना अख़ोत, है मला। हाँ, नंदिनी बालगी देसी वाला डॉक्टर बनोत। हाँ, तो नाम देसी वाला डॉक्टर बनोत, नेका डॉक्टर बनना गही घोख वाला डॉक्टर एकासे मा बनोत। हाँ, अतखा टीप हूँ बचना रई, अच्छा ठीक रई, अतखा टीप अदिन एरोत दके अइय्या नाम ननोत है मला। ठीक रई होले एन भी जुगाड़ ननोन इबड़ा। चले गुचा नाम आगे एरदत, मुंजर की उसके बाद नाम एन्ने मुरुक कत्था ननोत, अक्कुन नाम आगे एरदत हन्नी नू खीरिन एरदत, तो खीरिन रहचका का झरियो एन्देर मंजा लीला गही एड़पा केरा, हने लीला गही एड़पा केरा हने एन्दरा एरी का लीला तंग्यो ओन्टा खटी नू बिडरकी रई और आद अम्म अम्म बआ हेरकी रई। है मला अम्म अम्म बआ हेरकी रई। मुन्दा आगे। हाँ, तो अतखा टीप नू एरोत अदिन और अम्म अम्म बआ लगी बस इतरा ती एन्देर केरा, झरियो केरा दखी एन्देर नंजा अम्म चिच्चा अदिगे ओना गे, अम्म चिच्चा उसके बाद कपड़ेन, हाँ, कपड़ेन धरआ के एरी, हने एरी मंजके अदिगे का नाड़ी खूब धरे रई, हने फिर उसके बाद अम्म चिच्चा, फिर उसके बाद अदिन एन्देर नंजा तुलसीन केरा, देखिए तुलसीन भी आद, मतलब तुलसी गुन भी काला गे तनी थोथमारआ लगी संगी बगारो, या तो एड़पन भी कोरआ गे तनी सिना, अदिगे धुक चुकरका ले एकासे मला कि ई जे हने लीला तंग्यो रहचा मा आद ई सब पूजा पाठ मुरुक धरी नना लिया, आद ई सब कोरए गुट्ठी मा ले पवित्र अदिगे खराब मना काला लिया है मला। लेकिन, मतलब अपवित्र मना काला लिया, हने आद तनी सुना बे कि कोरओन कि मा कोरओन, लेकिन फिर झरियो सोचा कि अरे छोड़ा इसन, खियो के वहाँ हुरमी ठीक रई, कम से कम अक्कुन अम्म अम्म बआ लगी अम्म चिआ, उसके बाद बाद नू एरतारो। अन्ने तो फिर अम्म ओन्ताचा, फिर तुलसी भी बढ़िया से कच्चा और गाढ़ कमताचा, देखे अदिन भी ओन्ताचा, और फिर तबो नड़ी नड़ी रहचा, बस फिर केरा दवा, हने दुकान केरा, फिर दवा हेंदा कोंदरा चिच्चा, देखे दवा भी अदिन ओन्ताचा। तब फिर उसके बाद पैरी ले मना हेर्रा तनी, तो आद तनी सनी ठीक बुझरा अदिगे लग्गा हेर्रा। तो आद सोचा लगी हनी जे बिडरकी लीला तंग्यो आद सोचा लगी मा का लीला बरचकी रई होते, पहें लीला मल रहचा, ईद झरियो रहचा, फिर पैरी मंजा, पैरी हूँ अदी नड़ी चलते आ बग्गे मल हनी, होस गुट्ठी बरचा, बस अदिन फिर एन्देर नंजा, फिर अदी गे बढ़िया से अदिन एमताचा गुट्ठी चिच्चा, हनी झरियो एमताचा गुट्ठी चिच्चा, फिर अदिन बढ़िया से सड़िया कोरताचा और ओकताचा और तन हन्नी कसाम लगिया, दाली कसाम लगिया कि लीला और लीलस गही तंग्है आलस ठीकेम कोरचस, ठीकेम कोरचर और लीला एरा की बुझरा केरा कि आयो एन्नेम चेमरा उक्की रई, एन्ने एड़पा गुट्ठी दव रई, तो लीला बुझरा केरा का एंग्है संगे दिम बरचकी रई होते, तो आद केरा दकी फिर ईरी का झरियो रई, फिर झरियोन एकदम चोन्हा ती एकदम गले मिलरा है मला, और उसके बाद दव बाचा, बाचा कि एकदम मुरुख दव अदिन बाचा कि लीला, मतलब नीन झरियो नीन एकदम अकय दव नलख नंजकी, अदिन खूब दनी दव बाचा। फिर उसके बाद अदिन बाचा कि एरा एन हन्नी बेंजा ती एन्दरा निंगा गे हन्ने ओन्द्रकी रएन, अतखा ओन्द्रकी रएन बाचा दकी फिर अदिगे ओन्टा चमचम ले एकदम सड़िया चिच्चा अदिगे हन्नी झरियो गे लीलत चिच्चा। और फिर उसके बाद बाचा लीलत कि नीन एंगा गे एन्दरा ओन्द्रकी चिच्चकी रअदी। हने फिर जे झरियो रहचा आ तंग्है हन्नी परता ता पान ओन्द्रकन चिच्चा मोखा गे। और मुरुख धरे इबड़र फिर कछनखरआ झरियो और लीला एकासे एका लूर कुड़िया नू कछनखरआ लियर, अन्ने कछनखरआ लियर। और इबड़न भी एरा एरा लीला तंग्है आयो और जवन ख़द्दिस इबड़र दुई झनर एड़ोर खुसमारआ लगियर, है मला, अलखा लगियर। फिर उसके बाद दूसरा उल्ला फिर हनी लीला झरियोन डहरआ चिआ गे उरखियर, दकी लीलन ढेर बग्गे दव बाचा, हनी झरियोन ढेर बग्गे दव लीलत बाचा, और लीलत बई कि नीन मा झरियो, नीन झरियो मा, नीन गा झरना हकदी एकदम, और तंग्योत हूँ बई कि नीन गा नूब झरना हकदी एन्ने बई, है मला, तंग्योत। और एन्देर मंजा लीलत बई का एन जे कै बछर ती एन पोलकन इदिन एन आयोन एन बुझवा, नीन गा ओन्द दिन नू नीन इदिन नीन ठीक नंजकी चिकी, नीन ओन्द दिन नुम तेंगकी चिकी, है मला, कि ई सब बुझबाचकी चिकी एन्ने बअर की बई। और अदिन काते तकले एरते रात रनर होले तंग्यो बई कि निंग्है संगे तो ईद एन्दरा हिकी, नूब झरना हिकी एन्ने बअर की बई। और इसानुम नम्है ईद मुंजरी काली संगी बगारो, है मला, इसानुम ईद मुंजरी काली। तो इया नमा गे अकय दव कत्था सिखरआ ख़क्खरा संगी बगारो, ढेरे बग्गे दव सिखरआ ख़क्खरा। सन्नी बेड़ा ता इबड़र की संगी जोड़ी रहचा और आद बेंजरआ के चइल केरा और जब तक रहचा तब तक ले भी ईद मुन्दी बछर ते भी पोल्ला ठीक नंजकी रहचा लीला तंग्योन, और आद ओन्द दिन नुम आद ठीक नंजा चिच्चा, है मला। तो इया ढेरे कुछ सिखरआ ख़क्खरी। और पूजा पाठ तंग्यो नना लगिया, अइते कुना भी पूजा पाठ इते नीम नन्ना सिखरदर का मल नन्ना सिखरदर, आ तो निम्है मइय्याँ रई संगी बगारो। और गुचा नम अब आगे इदिन मेन्ता एरदत नम आगे। और नीकिम संगी बगर पुना रअदर होले अबड़ारिन इसन फिर एन तेंगा चाहर कदन का इदिन झरियो मला झरना ने तिंगकी रई, ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकी रई फ्रांसिस्का कुजूर, है मला, ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकी रई फ्रांसिस्का कुजूर, जे कि एन ओरे नू मेंजका रहचकन, हने निमा कमेंट तनी कम बरचकी रहचा, है मला, फ्रांसिस्का कुजूर टूड़चकी रई इदिन झरियो मला झरना। तो गुचा नाम इते कुना मेन्ता कुना एरोत संगी बगारो, जे कि 15 गो मेन्ता रई, 15 गो मेन्ता रई। एन घोखदन का नीम हुरमी गही मानिम उतारा चिओन। संजू कुमारी बअर की एन बचचका दन सर, अकय दव कत्था। अच्छा, नीम और ओन्टन अक्कुन कमेंट नना की तेंगा संगी बगारो, मइय्याँ परता रहचा, मइय्याँ परता रहचा, तो परता ते की, परतन एन्देर पद्दा बआ लियर संगी बगारो? परता मइय्याँ एन्देर हनी पद्दा रहचा? अदिन कमेंट नना की तेंगा तो। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, हाँ, मानिम उतारा बरआ लगी। तो परता मइय्याँ एन्देर पद्दा रहचा? तो अकय दव एरा हेलरकदन, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो, एन्नेम, एन्नेम उतारा चिअना रई, है मला, ऐसा अम्मा कि एन ऑप्शन चिओन, तबेम उतारा मेद्दो नू बरओ। अन्ने मल्ला बरना चाही। नीन मेनर की बआ, चाहे कॉपी नू टूड़ा की बआ, चाहे एकासेम बआ, एन अख़दन तो मतलब एन अख़दन, है मला, नीन एकासेम मेना एन तेंगोन दिम चिओन। अकय दव निमा जमुर गही मानिम उतारा बरचा, अब नीम तेंगा परता ते मइय्याँ गा गनी पद्दा रहचा, लेकिन परता ती किय्या एन्देर पद्दा रहचा? परता ती किय्या एन्देर पद्दा रहचा? अदिन कमेंट नक तेंगा। तंग्है काकस रआ ली 17। परता ती किय्या एन्देर पद्दा रहचा? तो बुद्धिराम कुमार जिड़ंगा बरआ लगी, सुषमा के भी जिड़ंगा, प्रियंका के भी जिड़ंगा और अमरस के भी जिड़ंगा बरआ लगी। अकय दव संगी बगरो, नीम तो पूरा इदिन लग्गी एंगा गे दवाई लेखा घोड़ार की ओंडका चिका रअदर। है मला, अब एस्तीम भी मेना एकदम हुरमी नीम उतारा ननोर दिम चिओर। अकय दव बिना ऑप्शन की खाली मेना हेलरकदन, फिर भी नीम एन्ने उतारा नना हेलरकदर, तो ऑप्शन तो निमा गे तो हिंट ख़क्खरई काली, है मला। तो एकासे अम्बोर नीम, ऑप्शन नू तो हिंट ख़क्खरई काली। अकय दव मानिम उतारा, अब एन एंगा लग्गा लगी संगी बगरो कि मा निमन एन ऑप्शन नू मेंदन लेवदन, ऑप्शन नू चिअर की, है मला, काहे कि नीम एन्ने नू भी रअदर नीम। गुचा तो नाम इन्ना ता मेन्तन एरदत, है मला। इन्ना ता नाम मेन्तन ओरे नन्दत। झरियो मला झरना, है मला। गुचा पहला नंबर निम्है मेन्ता गा होरमर गे नखालदन सेब्बा लगो। परता मइय्याँ एन्देर पद्दा रहचा, पतरातू, बसिया, गनी पद्दा। हाँ, इदा संजू कुमार अकय दव कत्था तेंगा लगी, लीला तंग्यो छुआछूत मना लगिया। हाँ, ई कत्थन एन मल तिंगकरचकन स्पेशली, लेकिन अकय दव कत्था तिंगिया याद नन्ताचन नम्है मझी नू। लीला तंग्यो छुआछूत कत्था मना लिया, है मला। ईद भी नम्है मेन्ता नू मेना सके संगी बगरो, इदिन तनी सुना याद हुई के लीला तंग्यो छुआछूत मना लगिया। और पहला नंबर की उतारा कमेंट नना, परता मइय्याँ एन्देर पद्दा रहचा, ऑप्शन रई पतरातू, बसिया, गनी पद्दा, राँची। जमुन उतारा ननके संगी बगरो, काहे कि होरमर बुझुरा हेलरकदर तो उतारा नना गे एन्दरा टेंशन रई। मल बुझुरना होले फिर एन्दरा टेंशन रहचा, है मला। परता मइय्याँ एन्देर पद्दा रहचा, तो एकदम अकय दव जम्मोर गही मानिम उतारा बरचा, एकदम खुश मारका लग्गी एन्ने एरर के, है मला। परता मइय्याँ एन्देर पद्दा रहचा, बेगर मेहनत एंग्है नंजकम निम्है जम्मोर गही एकदम मानिम उतारा बरई संगी बगरो, तो खुश मारका एकासे मल लग्गो। सुषमा टोप्पो और मानिम बआ लगी लीला गर हिन्दू रहचर, अरा झरियो रहचा आद आदिवासी रहचा। एकदम दव कत्था रई, एन्नेम जे एन खीरी नू तेंगदन संगी बगरो, और एन्नेम ओन्टा ओन्टा टॉपिक अमरी एन्ने तनी तनी कत्था, अदिन नीम एन्नेम कमेंट नना की तेंगा सकदर संगी बगरो, जे कि नम्है संगी बगर गे होरमर गे और करो। जैसे कि अक्कुन एन मा तिंगकरचकन, एक अट्टी हूँ मा टच नंजकरचकन, मतलब मा बाचकचकन कि लीला तंग्यो छुआछूत मना लगिया, इदिन एक अट्टी हूँ मा तिंगकन। खिड़की रहचा। और अक्कुन नीम तिंगकर, ईद मानिम मंजा केरा। और दूसरा रहचा कि हने लीला रहचर, इबड़र हिन्दू रहचर, और जे झरियो रहचा, आद आदिवासी रहचा। है मला, इदिन भी एन मा तिंगकन एन्ने स्पेशली, लेकिन नीम कमेंट नंजकर, अब नीम जमुर अक्कर केकर एकदम, मानिम अकय दव। अन्नेम एरदत गुचा दूसरा नंबर संगी बगरो, तीसरा नंबर की मानिम उतारा बरचा दूसरा नंबर, गनी पद्दियर एस्ते अम्म चेड़आ लगियर। गनी पद्दियर एस्ते अम्म चेड़आ लगियर। कुबी ती, खाड़ ती, डोभा ती, पोखरा ती। दूसरा नंबर की उतारा कमेंट नना, और एन्नेम अमरकी रओ संगी बगरो, अदिन निमा गे एन्नेम कमेंट नन्ना रई, अकय दव नीम कमेंट नंजकर, सुषमा टोप्पो धइन बागदन। जगरामस गही भी C बरआ लगी एरा हेलरकदन, जमुर गही C बरआ लगी एरा हेलरदन एन। तो गनी पद्दियर एस्ते अम्म चेड़आ लगियर। अकय दव एरा हेलरदन दूसरा गही C बरआ लगी जमुर गही। मानिम उतारा संगी बगरो, गनी पद्दियर एस्ते अम्म चेड़आ लगियर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो डोभा ती, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, एस्ते अम्म चेड़आ लगियर, तो डोभा ती इबड़र अम्म चेड़आ लगियर। अन्नेम तीसरा नंबर एरदत संगी बगरो, झरियो गही तंग संगनी गही एन्देर नामे रहचा। झरियो गही तंग संगनी गही एन्देर नामे रहचा? झुनू, झरना, मंगरी, लीला। हाँ, संजू भी अकय दव कत्था तेंगा लगी, झरियो गही चुट्टी दिघा रहचा। है मला, अकय दव। तीसरा नंबर गही उतारा कमेंट ननके, झरियो गही तंग संगनी गही एन्देर नामे रहचा? झुनू, झरना, मंगरी, लीला। तो तीसरा नंबर एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा लगी संगी बगरो। एन घोखदन संगी बगरो का एन निम्है ती बग्गे मेहनत नन्दन क्वेश्चन कमआ गे, लेकिन जब क्वेश्चन कमदन मला, और क्वेश्चन कमआर के जैसन आंसर नन्दर नीम मला, होले एंगा लगी कि जेतना हरदका रहचकन मा, हुरमी हरदका खतम मंजा केरा। काहे कि एंगा लगी कि एंग्है ती बग्गे नीम मेहनत नन्दर, काहे कि हुरमी उतारा एकदम दव दव चितर है मला। अकय दव, झरियो गही तंग संगनी गही एन्देर नामे रहचा, तो अदी गही नामे रहचा संगी बगरो लीला, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो लीला नामे रहचा। झरियो गही तंग संगनी गही एन्देर नामे रहचा, तो लीला नामे रहचा। अकय दव निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। चले, नीम तेंगा संगी बगरो, झरियो गही तंगड़ी गही एन्देर नामे रहचा। इदा चौथा नंबर नू आ मेन्ता देव, इदिन कमेंट नक तेंगा। झरियो गही तंग सन्नी तंगड़ी गही एन्देर नामे रहचा। ऑप्शन रई इसन एरा, झरना, झुनू, लीला और सुंदरी। इदी गही उतारा कमेंट नना। चौथा नंबर गही, झरियो गही तंग सन्नी तंगड़ी गही एन्देर नामे रहचा। तो चौथा गही एरा हेलरकदन एन, B बरआ लगी, झुनू बरआ लगी एरा हेलरकदन जमोर गही, जमोर गही एरा हेलरकदन झुनू बरआ हेलरकी रई। अकय दव संगी बगरो, मानिम उतारा बरआ लगी निम्है एरा हेलरकदन एन कि झरियो गही तंग संगनी गही एन्देर, अम्मा, झरियो गही तंग सन्नी तंगड़ी गही एन्देर नामे रहचा, तो अदी गही नामे रहचा संगी बगरो, झुनू नामे रहचा, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, झुनू मनो कालो, अकय दव मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, पाँचवा नंबर नाम एरदत गुचा, इन्ना ता पाँचवा नंबर मेन्ता एरदत। झरियो गही तंग संगनी गही एड़पा एकसन रहचा। झरियो गही तंग संगनी गही एड़पा एकसन रहचा। ऑप्शन रई गुमला, राँची, लोहरदगा, लातेहार। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। झरियो गही तंग संगनी गही एड़पा एकसन रहचा। गुमला, राँची, लोहरदगा, लातेहार। पाँचवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। पाँचवा गही मानिम उतारा, झरियो गही तंग संगनी गही एड़पा एकसन रहचा। गुमला, राँची, लोहरदगा, लातेहार। तो एरा हेलरकदन निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। जमोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। गुमला शहर, जे कि मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, गुमला मनो कालो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, A बरआ लगी, A एकदम, है मला, अकय दव मानिम उतारा बरआ लगी, जगराम उराँव गुमला बअर कादस, अकय दव। अन्नेम नाम छठा नंबर एरदत संगी बगरो, झरियो लुरकुड़िया एन्देर तुरु काला लगिया। झरियो लुरकुड़िया एन्देर तुरु काला लगिया। अड्डो गाड़ी तुरु, साइकिल तुरु, टेम्पो तुरु कि ट्रक तुरु। छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। जूही मिंज B नना लगी, सुषमा गही भी साइकिल नना लगी और सुषमा टोप्पो साइकिल नना हेलरकी रई, उषा गही भी B बरआ लगी, नवीन भगत B बरआ लगी। तो झरियो लुरकुड़िया एन्देर तुरु काला लगिया संगी बगरो, अड्डो गाड़ी, साइकिल, टेम्पू, ट्रक। अनिमा गही भी B बरआ लगी, हिंदी भोजपुरी साइकिल, रेणुका B, Mahavir साइकिल, प्रेम साइकिल नना हेलरकदस, रश्मि गही भी B बरआ लगी, प्रियंका गही भी साइकिल रई, अलमोन कुजूर गही आस गही भी बरआ लगी साइकिल, अंजोरा 6 B और नंदिनी गही भी साइकिल और नीलिमा टोप्पो गही 6 गही भी B बरआ लगी। तो झरियो लुरकुड़िया एन्देर तुरु काला लगिया, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो साइकिल तुरु, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला, निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 7वाँ नंबर एरदत, झरियो गही क्लास नू हुरमी ती चेंठा कुके ने रहचा? झरियो गही क्लास नू हुरमी ती चेंठा कुके ने रहचा? झुनू, झरना, लीला, मंगरी। झरियो गही क्लास नू हुरमी ती चेंठा कुके ने रहचा? झुनू, झरना, लीला, मंगरी। 7 गही मानिम उतारा कमेंट नना संगी बगरो। झरियो गही क्लास नू हुरमी ती चेंठा कुके ने रहचा? अकय दव एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा है मला। झरियो गही क्लास नू हुरमी ती चेंठा कुके ने रहचा, तो लीला रहचा संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। अकय दव। अन्नेम एरदत नाम 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, जगरामस गही भी C बरआ लगी। अन्नेम नाम 8वाँ नंबर एरदत इन्ना ता मेन्ता। गुचा एरदत 8वाँ नंबर। झरियो गही टपर टपर कछनखरनन एरर की ने छछेम रह केरा? झरियो गही टपर टपर कछनखरनन ने एरर की छछेम रह केरा? झुनू, लीला, मैडम, तम्बस। 8वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। झरियो गही टपर टपर कछनखरनन एरर की ने छछेम रह केरा? 8वाँ नंबर ऑप्शन रई झुनू, लीला, मैडम, तम्बस। 8वाँ नंबर गही उतारा कमेंट नना। तो अकय दव एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अकय दव, तो अकय दव संगी बगरो, झरियो गही टपर टपर कछनखरनन एरर की ने छछेम रह केरा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो लीला, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा रई। हाँ, लीला मतलब छछेम रह केरा, चुप्पेम रह केरा है मला, एन्देरगे का लीला रहचा से झरियो रहचा, से एन्देर रहचा, तो पद्दा कुप्पा तल्ला मल रहचा, तो पद्दा कुप्पा तल्ला कुकेरिन अख़ते रअदय, पूरा चपड़, चपड़, चपड़ कछनखरनर दिम बिंदास है मला। तो आद एकदम पूरा चपड़, चपड़ बाचा मा। एरर की छछेम रह केरा, चुप्पेम रह केरा है ना। चले, 9वाँ नंबर एरदत गुचा संगी बगरो, 9वाँ नंबर एरदत, झरियो गही एड़पा अतखा ने अंड़सतआ लगिया? झरियो गही एड़पा अतखा ने अंड़सतआ लगिया? चौकीदारस, पियूनस, लीला, झुनू। ने अंड़सतआ लगिया, झरियो गही एड़पा अतखा ने अंड़सतआ लगिया संगी बगरो? कमेंट नना, 9वाँ गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना चाड़े चाड़े। 9वाँ गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। 9वाँ नंबर एक बार फिर बअदन चिदन। झरियो गही एड़पा अतखा ने अंड़सतआ लगिया? ऑप्शन रई चौकीदारस, पियूनस, लीला, झुनू। 9वाँ नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अकय दव एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। तो पियूनस रहचस, पियूनस रहचस, आस तो खाली इसन किय्या खाली अम्बर की चिल काला लगियस, है मला। लेकिन चौकीदारस रहचस से आस मइय्याँ गूटी अंड़सतआ चालियस, है मला। हुरमी पत्र अतखा रआ लगिया अदिन खोजर की आस मइय्याँ गूटी अंड़सतआ चालियस। अकय दव संगी बगरो, जमोर गही मानिम उतारा बरचा, अरा अक्कुन जता एन्देर गे खुसमारका लग्गा लगी का नेखय अक्कुन जता गलत उतारा बरआ मल लगी, है मला। कमेंट नू एरा हेलरकदन, नेखय अक्कुन जता ओन्टा भी गलत उतारा बरआ मल लगी। अकय दव इन्ने मिनार इन्ने मागे 10 नंबर एरदत संगी बगरो, 10 नंबर एरदत, परता किय्या एन्देर पद्दा रहचा? परता किय्या एन्देर पद्दा रहचा? जिड़िंगा पद्दा, गनी पद्दा, बसिया की बाड़ियातू? 10वाँ गही उतारा कमेंट नना। 10वाँ गही जिड़गा पद्दा, गनी पद्दा, बसिया, बरियातो। तो परता किया एन्देर पद्दा रहचा? तो अकय दव एरा हेलरकदर निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। परता किया एन्देर रहचा? जिड़गा पद्दा, गनी पद्दा, बसिया, बरियातो। तो अकय दव संगी बगरो निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो परता किया एन्देर पद्दा रहचा, तो इदिन मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, जिड़गा पद्दा, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, एन्देर पद्दा रहचा, तो जिड़गा पद्दा रहचा, है मला। अन्नेम नाम चौथा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, 4 नंबर एरदत नाम इन्ना। 4 नंबर बदल 11 नंबर एरदत। उल्ला खटी नू लीला तंग्यो बेडरर की एन्दरा बड़बड़रआ लगिया। उल्ला खटी नू लीला तंग्यो बेडरर की एन्दरा बड़बड़रआ लगिया। मंडी, मंडी, अम्म, अम्म, कीड़ा, कीड़ा, लीला, लीला। एन्देर बआ लगिया, एकासे बड़बड़रआ लगिया। 11 गही कमेंट नना रई संगी बगरो, 10 गही जिड़गा पद्दा बआ लगी प्रियंका मानिम। 11 गही उतारा कमेंट नना। 11 गही मेन्ता रई, उल्ला खटी नू लीला तंग्यो बेडरा की एन्दरा बड़बड़रआ लगिया। अद बआ लगिया मंडी मंडी, का बआ लगिया अम्म अम्म, का बआ लगिया कीड़ा कीड़ा, का बआ लगिया लीला लीला। तो एरा हेलरकदन जमोर गही अम्म अम्म उतारा बरआ लगी संगी बगरो, जे कि जमोर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगी, है मला, मानिम उतारा बरआ लगी निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, तो एकासे बआ लगिया, तो आद बआ लगिया अम्म बआ लगिया संगी बगरो, जे कि मानिम उतारा निम्है बरआ लगी जमोर गही। अन्नेम नाम 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर एरदत, लीला झरियो गे बरय निंगा गे बेंजा ता ओन्टा संदेश चिएन बाचा की एन्दरा चिच्चा। लीला झरियो गे बरय निंगा गे बेंजा ता ओन्टा संदेश चिएन बाचा की एन्दरा चिच्चा। घड़ी चिच्चा, चमचम सड़िया चिच्चा, का असमा चिच्चा, का पान चिच्चा। 12 गही कमेंट नना, 12 गही उतारा कमेंट नना रई, लीला झरियो गे बरय निंगा गे बेंजा ता ओन्टा संदेश चिएन बाचा की एन्दरा चिच्चा। घड़ी चिच्चा, चमचम सड़िया चिच्चा, असमा चिच्चा कि पान चिच्चा। 12 गही B बरआ लगी, एरा हेलरकदन जमोर गही। 12 गही B बरआ लगी सड़िया। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमोर गही एकदम एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी, है मला। जमोर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी। इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, एन्दरा चिच्चा, तो चमचम सड़िया चिच्चा, है मला। लीला झरियो गे बरय निंगा गे बेंजा ता ओन्टा संदेश चिएन बाचा की एन्दरा चिच्चा, तो चमचम सड़िया चिच्चा, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 13 नंबर नाम एरदत गुचा, अकय दव प्रेम बआलस चमकीला साड़ी चिच्चा, अकय दव मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत, 13 नंबर एरदत संगी बगरो, मानिम नीम संगी झरियो झरना हेकी, नूब झरना, एन्ने ने बाचा संगी बगरो। 13 नंबर एरा और इन्ना लास्ट और इम्पोर्टेंट मेन्ता रई संगी बगरो, मानिम नीम संगी झरियो ला हिके, नूब झरना हिके, एन्ने ने बाचा। ऑप्शन रई लीला, लीला तंग्यो, झुनू, जॉन खद्दिस। एन्ने ने बाचा, कमेंट नक तेंगना रई। तो मानिम नीम संगी झरियो झरना हिके, नूब झरना, एन्ने ने बाचा। लीला बाचा, लीला तंग्यो बाचा, झुनू बाचा, का जॉन खद्दिस बाचस। तो B बरआ हेलरकी, निम्है जमुर गही एरा हेलरकदन एकदम B बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है, इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, लीला तंगियो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। और इन्ना ता लास्ट मेन्ता इदिम रहचा संगी बगरो, इन्ना नम्है मेन्ता इसानुम मुंजरी काली। है मला? इन्ना नम्है इसानुम लास्ट मेन्ता मुंजरी काली। तो अकय खुसमारका लग्गिया संगी बगरो, नीम तो 100 नू 100 नंबर ओन्दरोर, है मला? एन्देरगे का ने भी ओन्टा भी गलत मल उतारा नंजकदर, मलदव उतारा मल नंजकदर, होरमर एकदम नंबर ले ओन्दरकर, एंग्है परीक्षा नू नीम तो पास रअदर, एंग्है बिड़ना नू नीम पास रअदर, है मला? अकय दव संगी बगरो, एन्नेम एकदम जे आद खीरी रई, आ टीप रई, अदिन एकदम एन्नेम एकदम बचआ के एकदम मुंजना चिना रई, मोख़ना ओन्ना चिना रई, है मला? इतना इंटरेस्ट से बचना रई कि भुलरआ मा भुलरे, है मला? और रिवीजन नन्ते रअना संगी बगरो, रिवीजन नन्ते रअके, ताकि खीरी, आ खीरी नू ने रई, ने मल्ला, आद तनी तनी मेद्दो नू उक्की रओ, रिवीजन नन्ते रअके। अन्ने हूँ मल मनो तो कभी जब वीडियोन भी एरके और आ वीडियोन एन्देर नके तनी सुना स्पीड नना के एरके। अगर एका वीडियो नुम नीम रिवीजन नना हेलरकदर मला, फिर से एरा हेलरकदर, एंग्है वीडियो नुम, एका वीडियो नुम रिवीजन नना हेलरकदर, होले अदिन तनी सुना स्पीड नना के एरके, यूट्यूब नुम कादके और एकटे स्पीड के ऑप्शन रओ, अइय्या स्पीड ननके और स्पीड नुम एनके खीरी। है मला, जे तिंकर रअदन अदिन स्पीड नुम एनके चिके। दो तीन बार बस मनो कालो। और एका संगी बगर गे दिम एन्दराम बाना मेन्ना गुट्ठी एन्दराम। और कमेंट नना संगी बगरो एन्दराम बाना गुट्ठी रओ ले। सुषमा बआ हेलरकी रई, नेला ता टॉपिक, तो नेला ता नम्है टॉपिक रओ संगी बगरो, नेला ता नम्है टॉपिक रओ कर्मस अरा धर्मस। नेला ता नम्है टॉपिक रओ अरा धर्मस। तो नेला ता नम्है टॉपिक रओ कर्मस अरा धर्मस। और संगी बगर गे एन्दराम भी मेन्ना, नेला ता नम्है टॉपिक रओ कर्मस अरा धर्मस। पेरती तिरकी बआ लगी PDF, अच्छा ठीक रई, एन एरोन घोखोन। अब PDF अगर एंगा चिअना बरओ तो एन लास्ट गे चिओन, है मला। तो PDF की टेंशन मा होआ। और जे अगर नीम बओर की खीरी गुट्ठी की PDF, तो फिर खीरी गुट्ठी की PDF Nima गे एन बाचकन चिकरदन कि नीम एक दूसरा करे शेयर नना और बचआ इसन। हाँ, बआ हेलरकी रई असन अक्कुन कमेंट ईरकर होते, अगर नेखा गुसन बेरई होले एन तो बाते रअदन संगी बगरो, निम्है एन टेलीग्राम ग्रुप कमचकादन, अइय्या 200 प्लस आलर रअदर, व्हाट्सएप ग्रुप कमचकादन, अइय्या 150 प्लस आलर रअदर, है मला। तो एन्नेम शेयर नना नना बचआ, नीम शेयर नना बचदर तो एंगा भी अकय दव लगी खुसमारका, काहे का ओतखले नेकिम एवंदा ननोर संगी बगरो। अइय्या एन एरदन कि महावीर उराँवस की मुरुख धरी सहाड़ा नन्दस महावीर उराँवस। हाँ, पेरती तिरकी बआ लगी गाना का भी, तो ठीक रई, एन डंडी भी नन्तोन चिओन अक्कुन नम्है ई इबड़न मुंजा हेलरकदन, है मला। अइय्या एरदन एन महावीर उराँवस ढेर बग्गे सहाड़ा नंजकरदस और ढेर बग्गे अइय्या नीम टूड़दर बचदर अइय्या एकदम। तो सेब्बा मनी काली निमा गे, तो नीम भी एन्दराम चिआ और नीम भी एन्दराम नेआ, है मला संगी बगर। अगर नीम, अगर एन्नेम घोखा, 200 आलर ओन्टा ओन्टा दिम टॉपिक चिच्चर नेकिम एन्दराम भी एन शेयर नंजकन और बओन कि एन्नेम कि निम्है गुसन ईद रई होले तैयार रओ नेकिम होले अबड़र तैयोर। स्नेहा बआ लगी दव माखा, दव माखा होले अबड़र तैयोर, है मला। फिर निम्है एन्दर मनो कालो, निम्है मनो कालो, बढ़िया मनो कालो, एकदम बिंदास करा मनो कालो। इसन उड़ारी गुट्ठी बआ हेलरकी रई जे सुषमा टोप्पो, अदिन महावीर उराँव बआ हेलरकदस कि ईद शेयर मंजकी रई। तो ठीक रई सुषमा टोप्पो, एक बार नीन ग्रुप नू एक बार चेक ननके लोके, काहे कि महावीर उराँवस बआ हेलरकदस तो एंगा लग्गा हेलरकी रई कि आस शेयर नंजकम रअदस होते, का एन ईरकन का ढेर बग्गे नमा गे बचअर गे, होरमर गे, जामोर गे शेयर नंजा चिचका रहचस, है मला। तो आस ढेर नलख नना हेलरकदस, एन एरा हेलरकदन अइय्या। और निमा गुसन भी रात रई होले नीम भी शेयर नना, काहे कि नाम जामोत कुँड़ुख़ अदिम अख़दत और जामोत एरा कुँड़ुख़ नू बेस नंबर उठवाना नमा गे। 300 नू 300, एक नंबर अत्रा इत्रा मल काना चाही। सुषमा टोप्पो, ठीक रई सर। हाँ, संजू, कोई बात मल्ला, ने डंडी बलदर अबड़र गे कोई बात मल्ला, डंडी बलदर तो डंडिन राग नू राग मिलवा की बलदर पाड़ा, फिर भी आ डंडिन एन बुझबओन चिओन, हाँ मला, ई डंडी तो एकासे रई, ई डंडी तो एन्देर बआ बेद्दा हेलरकी रई, अदिन एन तेंगोन चिओन। और राग नू तो राग नू अखिन हुरमी गुस्ता जुदम जुदम रई, है मला। सुषमा बाले ठीक रई सर, दव माखा। और कमेंट नंजस बादस कि इन्ना एंग्है शुरुआत क्लास रहचा अकय दव, इन्ना ते नीकिम स्टार्ट भी नना हेलरकर रअनर, लेकिन नाम तो ओरे नंजका चिकदत 15 दिन ते, लेकिन इन्ना ते स्टार्ट नना लगनर अबड़र की, दव बअदन एन मोंजरा नंदन नम्है संगे जुड़रा गे, और एन्ने बरचका रअके और भी संगी बगरिन बाके अगर नीकिम अगर तैयारी नना हेलरकर रअनर टूड़ा बचआ लगनर कुँड़ुख़ बचआ गे इया संगे जुड़रा बाके। हनी नंदमनी कुमारी, तो अदिगे दव क्लास लग्गिया, एन धइन बअदन। उड़ारी टीप, अरगी मना, मनो कलो तनी दिघा रई आद, अदी चड्डे रई, तनी मल मंजकी रई, लेकिन मनो आद अकय चाँड़े है मला। सर, और ना ने हूँ नोट मल कमनर। हाँ, अरमुन कुछ बादस नोट मल कमनर। तो कुड़िया रअदर नीम नोट कमओर है मला, तो निमा गे हन्नी फायदा मनो, निम्है चार खेमा रिवीजन मनो कालो। एन कोनो बग्गे बग्गे एन चीज हन्नी नन्तादन निमन तैयारी जे इदिही नोट पोलदर कमआ, अरा बअदर कि सर PDF 13 गो इसन मेन्ता कम से कम रअदन। अगर नीम अक्कुन 13 गो मेन्तन अगर वीडियो रोका, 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 रोका टूड़ोर मा, होले नीम गा एकदम फटाक की टूड़ोर लेर, मगर टूड़ा बेद्दोर तब नी। तो ठीक रई, ई कुड़िया गे एन फायदा उठोन निमा गुस्ते, ढिबा होन मला, तबे नीम मेहनत ननोर। हाँ मला, लास्ट नू चिओन एन। व्हाट्सएप नंबर एंगा डेली डेली बाना जिसन होरमी नू चिदन। आ टेलीग्राम रई, नमा इसन एकासे लिखचकर कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, अन्नेम नीम टेलीग्राम ग्रुप नू कुँड़ुख़ एजुकेशन चैनल रओर होले संजू कुमारी बअर की रई, एन भी इन्ना ती शुरू नंजन सर, इन्ना बले अकय धव, मोंजरा नंदन निम्है होरमर की चैनल नू, और भी भैया बहिन बरो अबड़र गुसन भी तेंगके का इसन कुँड़ुख़ बचना मनी तो कुँड़ुख़ होआ, कुँड़ुख़ बचआ, टूड़ा बचआ है मला आगे परदा, एन्ने बअर की। और टेलीग्राम नू जे अक्कुन इसन नीम एरा लगदर की नम्है चैनल गही नामे रई एकासे कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, अन्नेम नीम टेलीग्राम नू भी कुँड़ुख़ एजुकेशन चैनल सर्च रओर होले चिल बरओ। अइय्या नाम 200 ईरकन अक्कुन 30 गो आलत मंजकत ईरकत। अइय्या ज्वाइन मनके, फिर अइते गुना व्हाट्सएप नू भी ज्वाइन मनके कालके अइय्या लिंक शेयर नना रई नंजका रई। तो अइय्या ते व्हाट्सएप नू भी ज्वाइन मनके कालके जे अइय्या भी रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके रई। और जे व्हाट्सएप नंबर तो डेली डेली बाना लेखा दिम चिदन। संजू कुमारी भी पहला क्लास रई, ढेर बग्गे संगी बगर एरा लगदन इन्ना पहली बार जुड़चका रअनर। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल दिम रई टेलीग्राम गही हनी नामे रई नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल दिम रई, है मला टेलीग्राम नामे एरा KURUKH कुँड़ुख़ एजुकेशन गही इंग्लिश तो अख़ते रअदर नीम CU education और चैनल लिख के बस अद चिल बरओ, फिर अइय्या नीम ज्वाइन मनके कालके 230 गो प्लस आलत रअदत। और व्हाट्सएप नंबर नेका गे कत्था बअना रओ, होले एंग्है नंबर बेसन सेब्बा रई, का नीम इन्नेम याद ननोर लेओर, है मला, इन्नेम बई नू याद ननोर कालो, 9798712173। इन्नेम निमा गे व्हाट्सएप नंबर भी याद ननोर कालो। अकय सेब्बा रई, जेतना संगेर गे चिदन मला नंबर, अरा होरमर बअनर की, अरे निंग्है नंबर तो एन्नेम एमा गे याद मनी काली, 9798712173 बअनर। प्रेम उराँव बअर कदस लग्गिया सर निंग्है बचताना, धइन बअदन ढेर बग्गे। और एगा संगी बगर गे दिम, एंग्है नंबर मुरुख सेब्बा रई संगी बगरो एन्नेम याद मनी काली। बस खाली दू बार खाली एरना रई, उसके बाद याद मनी काली, है मला। अमर उराँव बअर कदस धइन बअदन सर, ढेर बग्गे निंगन मोंजरा नन्दन। उषा बआ लगी धैन सर, दव माखा, दव माखा। और एका संगी बगर गे दिम एन्दराम जो कत्था इसन भी नाम डिस्कशन नना सकदत संगी बगरो, कोई दिक्कत मा। जगराम उराँव खुश रअदस, काहे कि जगराम आस भी फोन नंजका रहचस, जे कि एकदम अंदाज करे दिम फोन नंजस कि मास्टर्स की नंबर एन्नेम रई होते, और फोन नंजस बिना देखले नंबर, मतलब एकासे में एन्नेम रई होते, एन्ने बअर की और फोन लग्गिया केरकी चाहे मला। अके दव प्रेम उराँव जोहार बअदस जुली, दव लग्गिया सर, धैन बाकदन। और नेका गे एन्दराम खरा संगी बगरो। तो ठीक अन्ती नाम एन्देर नन्दत संगी बगरो, पैरी नाम फिर से मोंजरा मन्दत। पैरी भी नम्है क्लास चलरई संगी बगरो, तेंगदन चिदन। अब नम्है पैरी हूँ क्लास चलरई। अक्कुन जे पुना रहचर अबड़र हो सके चइल केरर होले अबड़र गे। अमर उराँव बअदस के निंग्है नामेन बलदन सर, बस नामेन तो इसे एन्दरा हूँ मल्ला उइका का, है मला। चले गुचा नाम एरदत, मतलब तेंगदन चिदन संगी बगरो, पैरी हूँ क्लास चलरई, जे ने पुना रहचकर अबड़र के लिए दव मनो कालो, पुना रहचकर अबड़र के लिए दव मनो कालो, नहीं तो अबड़र फिर पुतबीरी खमा दिम जुड़रोर। कर्मस अरा धर्मस एन पैरी नन्तोन चिओन जे मेन्ता बनवाद, है मला। तो पैरी नम्है 5 AM पैरी चलरई से 6 AM तक चलरई संगी बगरो, 6 AM तक चलरई। दव माखा तो 5 AM ती 6 AM तक, 5 से 6, 6:30 बजे तक चलरई, है मला। नम्है हनी क्लास चलरई नम्है, तो अइय्या नीम एन्देर ननके अमर उराँव बअर कादस कि नामे तेंगा निंग्है बअदस, एंगा लग्गी कि आस नामे अख़ाकिम रओस। तो ठीक रई, कोई बात मा, नामे तेंगना नू एन्दरा भाव है मला। तो एन भी नामे तेंगना चिदन, उसे एंग्है कोई रईस जैसन तो नामे मल्ला। एंग्है नामे रई देवनंद उराँव अली, है मला। एंग्है नामे देवनंद उराँव तली। एन प्रेम उराँव, एंगा लग्गल कि एंग्है नामे अक्का भयानक रई लग्गा हेलरकी, से ले नीम मुरुख खुश नू रअदर नामे मेनर की। एंग्है नामे रई देवनंद उराँव नामे रई, DEVNAND Oraon. क्योंकि स्पेलिंग भी मुरुख आलर मिस्टेक नना चिनर। तो तेंगदन चिदन। अब पैरी ता नम्है टॉपिक रओ कर्मस अरा धर्मस। है मला, कर्मस अरा धर्मस पैरी ता टॉपिक। ठीक रई सर, दव माखा बआ कादस। तो इदिन नीम बचा की बरके संगी बगरो, कर्मस अरा धर्मस टॉपिक। तो ठीक अन्ते संगी बगरो, जमोरिन दव माखा इन्ना, और एंग्है तरा इतरा इंजो बनचकी रई, अगर नीकिम रअदर हेद्दे नू होले चिल बरा, जे कि अक्कुन इंजो हेलरके अक्कुन हन्नी 20 मिनट नू अक्कुन जे हन्नी एन्ने प्रोफाइल नू, मतलब हन्नी डालोन एरके, हम लाइक काय कोहाँ कोहाँ इंजो रई से। तो इंजो नेका नेका अगर मोख़ा तुक्की रई इंजो, होले बरा एम्है तरा डेम भी मुरुख कोहाँ ले, अइय्या ते मिन्ना कम से कम 2 से 3 किलो गे इंजो बजरकी रई, अब जे ओन्दरकर न, तो इंजो मोख़ना रई होले बरा, एंग्है तरा इन्ना इंजो बनचकी रई। जेका अक्कुन और 20 मिनट नू एन डालोन कम्युनिटी पोस्ट नू एरके लो के एकासे लग्गी से। एकासे इंजो एम्है डेम नू कोहाँ कोहाँ इंजो रई से। है मला। जो ही दव माखा सर बआ लगी दव माखा। ठीक अन्ते संगी बगरो, जमोरिन दव माखा, दव माखा जमोरिन। पैरी नाम 5 बजे भेंट मनोत संगी बगरो, 5 बजे मोंजरा मनोत, 5 ती 6, 6:30 बजे तक क्लास नन्तादन, है मा? तो होरमर जमोर तैयार रहके, और नम्है टॉपिक एक बार फिर तेंगदन चिदन एन, कर्मस अरा धर्मस रई, कर्मस अरा धर्मस। ठीक रई, जगराम उराँवस गे भी चिओन एन, खेद्दर रअदस। ओइसे अक्कुन कम्युनिटी पोस्ट नू एन तो चिओन, नेका नेका मोख़ा तुक्को तेंगके चिके, व्हाट्सएप नू भी तइयोन चिओन। अमर उराँव धइन सर बअर कादस, धइन। ठीक अन्ते तब जमोरिन। दव माख़ा संगी बगरो, कत्था ती एका उल्ला मल मुंजरी और एंगा हूँ लग्गी कि कत्था कछनखरते रओन अन्ने लग्गी है मला। ठीक अन्ते जमोरिन दव माख़ा, एन्नेम सन्नी सन्नी कत्था ना केरमे केरमे कछनखरते।